कुबेर का खजाना खोलने वाले यह चमत्कारी शिव मंत्र एक बार भी सुन लिया तो आपके भी घर में धन का तूफान आ जाएगा भक्तों, क्योंकि यह मंत्र कोई साधारण मंत्र नहीं है, बल्कि यह भगवान शिव का वह दिव्य चमत्कारी मंत्र है जो मणिद्वीप में विराजमान होकर अपने भक्तों को रत्न और अपार संपत्ति प्रदान करते हैं। जो भी भक्त शिव जी की कृपा पाने के लिए इस मंत्र को श्रद्धा भाव से सुनते हैं, उनके जीवन में छुपा हुआ भाग्य भी तुरंत प्रकट हो जाता है और हर दिशा से धन वर्षा होने लगती है भक्तों। भगवान शिव जी का यह वही दिव्य मंत्र है जिनकी कृपा से कुबेर जी भी धन के स्वामी बने, और अब वही कृपा इस मंत्र के प्रभाव से आपके ऊपर बरस सकती है भक्तों। अगर आप कर्ज, गरीबी या धन की कमी से परेशान हैं तो बस आप भगवान शिव का ध्यान करते हुए अपनी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती करें और इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार सुने और देखें कि भगवान शिव की कृपा से आपके जीवन में कितना जल्दी धन का तूफान आता है। जिस दिन आपने यह मंत्र पाठ श्रद्धा से पूरा सुन लिया, उसी दिन से आपके भाग्य के बंद दरवाजे खुलने लगेंगे भक्तों। किरीटम वहन्तम चरत्नो ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तम विभुं च मणिद्वीप मध्ये सुधा सागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ओम ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम चरत्नो ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तम विभुं च मणिद्वीप मध्ये सुधा सागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ओम ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम चरत्नो ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तम विभुं च मणिद्वीप मध्ये सुधा सागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ओम ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम चरत्नो ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तम विभुं च मणिद्वीप मध्ये सुधा सागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ओम ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम चरत्नो ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तम विभुं च मणिद्वीप मध्ये सुधा सागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ओम ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम चरत्नो ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तम विभुं च मणिद्वीप मध्ये सुधा सागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ओम ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम चरत्नो ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तम विभुं च मणिद्वीप मध्ये सुधा सागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ओम ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्।
ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटं वहन्तं च रत्नोज्ज्वलन्तं कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा।
किरीटम वहन्तम च रत्नोज्ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम च रत्नोज्ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम च रत्नोज्ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। किरीटम वहन्तम च रत्नोज्ज्वलन्तम कटाक्षेण लक्ष्मीं ददन्तं विभुं च मणिद्वीपमध्ये सुधासागरस्थं नमामि प्रभुं धनदं शशाङ्कम्। ॐ ह्रीं शिवाय ऐं श्रीं महायशसे धनप्रदाय स्वाहा। अगर आप चाहते हैं कि शिव जी की यह कृपा आपके जीवन में हमेशा बनी रहे तो आप सही कर्म करते रहें और जब भी समय मिले इस मंत्र पाठ को 11 दिन, 21 दिन या 108 दिन तक नित्य दिन पूरा सुनें। मंत्र को लाइक करें, अपने दोस्तों में शेयर करें और इस चैनल को सब्सक्राइब करते समय दरबार की घंटी जरूर बजा दें। भक्तों, धैर्य के साथ भगवान शिव पर भरोसा रखें, आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति बहुत जल्द होगी। भक्तों।